ಕೊರೋನಾ ಸಾಂಕ್ರಾಮಿಕ ಸೋಂಕಿನ ನಿಯಂತ್ರಣ ಮಲ್ಪಡಾಂಡ ನಮ್ಮ ಮಾತೆರ್ನಲ ಒಟ್ಟಿಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಾದ ಬೇಲೆ ಮಲ್ಪಡಾತನ ಪಂಡದು ಕುಡ್ಲ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರು ಬಿಷಪ್ ಅತಿ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಪೀಟರ್ ಪೌಲ್ ಸಲ್ದಾಣ आशीर्वचनದ पात्र पंतेर आपल्या तरण्या प्रायर थाणे मारतीर मोर्चे भोवशा देवाक नाका आल्या ताच्या बदलाक संपूर्ण ताची जिणी देवाच्या उतरा खातीरच ताणें दिवचें हें दोवें मारतीरपण म्हणटा ताका दोवें मारतीरपण असलें दोवें मारतीरपण वा 5 जला खातीर परगट करच्याक आपलें जिवन दिवचें 5वें मारतीरपण म्हणटात असलें मारतीरपण जियोंक देवान ताका फावो केल्लें आनी आज ह्या सांता मारिफात पवित्र सभेन कितलीं अजापां जातात आयच्या किर्तनांत जाल्यार बरे शब्द आसात नितीवंत काजरा माडा बरी वाडटलो देवदार लेबनानच्या देवदार रुखा भशेन वयर चडटलो म्हणून नितीवंत मनीस भोव बळवंत जावन आनी भोव सोबीत जावन वाडटा देखून आनी तसली सोबाय आनी बळवंतकाय सांत आंतोनी थंय आमकां दिसून येता. ताणें सांगिल्ल्या उतरांतलीं 1 या 2 हांव सांगूंक आशेतां. पयलें म्हणटा तो कोणा थंय पवित्र आत्मा आसा तो विविध भासांनी उलयता. विविध भासो उलोवच्यो म्हळ्यार जेजू क्रिस्ता विशयांत विविध रितीन साक्ष दिवचें. अशें आमचे थंय आमी जर तर खालतेपण उसारता दुबळीकाय उसारता सोंसणीकाय हेरांक परगडता आनी विधेयपणा विशयान हेरांक सांगता जाल्यार ताची साक्ष पयलें आमचे थंयच आसा जंय आमीच ताका साक्ष जाय जंय असल्या शेगुणाक म्हणून तो सांगता. आमची कामांच आमी परगट करचो वांजेल एक बरी करणी 1000 उतरांच्या की श्रेश्ठ म्हणटा आमी आनी तशें ताचे प्रसंगान तो म्हणटालो उतरां मावन रावूं दीत करण्यो उलोवं दीत उतरां मावन रावूं दीत करण्यो उलोवं दीत. फळ दिनांतल्या अंजुराच्या रुखार जेजून सिराप घाल्ल्या वेळार सुकोवन गेल्ल्या बरी तुमची जिणी जायना जावं म्हणून ताणें 17 सांगली. देवाचें उतर परिणामकारी. जर जेजू सिराप घालीत तें सकट नास जाता म्हणलेंय कळीत आसलें पूण तो बेसावन दीत जाल्यार सकट बरें जाता. तर आमी मोगाच्यानो असल्या दैवीक कार्यक्रमांक हजर जाताना येवकारिस्त भेटयत आसतना सांत आंतोन कशें मीस भेटेलो जाताय ह्या जाग जावन तो येवकारिस्ता थंय कितल्या मोगान आसलो जावयेत. दाराळ ताच्या विशयांत संगती आसात. जेजू खरोच हजर आसा म्हणून आमी देव मंदिरांत चलची रीत वा सक्रामेंता मुखार रीत ताच्या जिणयेंतावन आमी शिकयत. आनी तशेंच देवाचें उतर वाचून नियाळ्ळ्यान कितें बरेंपण जाता की म्हणून ताच्या पुस्तकाचेर जेजू बाळकान खेळचें तें दर्शन आमकां दाखयता. जेजू बाळक ताका येवन पोसचें त्या पुस्तकार रावचें ताका दर्शन जातलें. आज आमी सांत आंतोनी थंय कित्याक धांवता अजापान सोदून 14वें कर सायबा आमच्या घरा म्हणून सांगूंक वा पिडाक गूण कर म्हणून चुकोवन गेल्ल्यो वस्तू सोदून काड म्हणून वा अनाथांक दुबळ्यांक आसरो दाखोवन दी म्हणून भुकेल्ल्यांक उंडो दी म्हणून वा दर्या पळयणार आमकां राख म्हणून ह्या संगतीक आमी विसारयत. तरी पूण हें वर्तें न्हय हें भोव गरजेचें न्हय. गरजेचें आनी एकच आमी ताचे कडेन विसारचें. मोगाच्या सांत आंतोनी आमी तुजे सरशीन येता आमकां खरो भावार्थ शिकय. येवकारिस्तांतल्या जेजूचो मोग करूंक शिकय. पवित्र पुस्तकाचो मोग करूंक आमकां शिकय. तो समजूंक आमकां वाट दाखय. तुवें मोग केल्ल्या बरी दुबळ्यांचो मोग करूंक आमकां वाट दाखय. आमीच आमची जिणी जेजूच्या जिणये बरी करूंक मनशाच्या बाचेवे खातीर वावरूंक आमकां तूं शिकय म्हणून आमी ताचे कडेन शिकयचय ताचे कडेन मागचय. आनी नीज जावन मोगाच्यानो अजापां आपापीच घडटात आमी तें मागणें करता आसतना कित्याक देव ताच्या विस्वाशांक सोडून घालिना. देखून आज आमी पयिल्लें अजापां विसारचें न्हय पयिल्लें वर्तें देणें जावन आसल्यार देवाकच विसारचय. देवाकच जशें जेजू बाळकाक तो घेतलो तशें आमी घेजय. ह्या येवकारिस्तांत जेजूच आमचे थंय येता. त्या पवित्र उंड्यांत त्या पवित्र वायनांत जेजूच आमचे थंय येता. तसो सोमी आमकां आमचें जिवन भोव भाग्यवंत आनी संतोशाचें जावन बदलून दी आनी
नवें जिवीत आमकां दिवं ती म्हण मागया. ಕುಡ್ಲ ಜಪ್ಪುದ ಸಂತ ಆಂಟೋನಿ ಆಶ್ರಮಡ್ 123ನೇ ವಾರ್ಷಿಕ ಪರ್ವದ ವಿಶೇಷ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಾದು ಪ್ರವಚನ ಮಲ್ತಿನ ಬಿಷಪೇರು ಅತಿ ವಂದನೀಯ ಡಾಕ್ಟರ್ ಪೀಟರ್ ಫೌಲ್ ಸಲ್ದಾಣ पर्वद आशीर्वचनದ संदेश कुरियेर. आमच्या बापा तुझ्या मुखार ही देणी आमी हाडून दवरता. तांचे वरवीं आमच्या कुडीचो जीव तूं सांबाळताय आनी ती संस्कारून आमच्या आत्म्याक नवो जीव दिताय. तर कुडी आत्म्याच्या पोशणाक गरजेचें खाण जेवण सदांच आमकां फावो कर. हे आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी. आमेन. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो. तुमच्या सोवे आसो. आमची काळजां उबारुया. आमी ती सर्वेस्परांतय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिनवासुया. वयशे आमी करून फावो. सर्वेस्परा पवित्र बापा सरपोदवेदार आनी सासणाच्या देवा सर्व काळी आनी सर्व थंय जेजू क्रिस्त आमच्या सम्या वरवीं आमी तुका दिनवासूंक फावो. हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो. पातकी मनशांची दया करून ताणें अंकुरी मर्येतान जल्म घेतलो. कुर्साचें मरण सोसून सासणाच्या मरणांतली आमकां सोडयली आनी मरणांतलो पुनर्जीवन जावन सासणाचें जिवीत आमकां दिलें. देखून आतां देवदूतां बराबर आनी सर्गींच्या सरदळ बारां सांगाती तुजे महिमेचें किर्तन आमी निरंतरी गायता. सर्वेस्पर सर्गानी संसार भरला तुझा वैभवा. सर्गी तुकाच सर्गी तुकाच सर्वेस्पराचे बापा कोरोस तूं पवित्र आनी सगळी तुजी रचना तुका वाकणटा. कित्याक तुजे तावन जेजू क्रिस्त तुज्या पुता आमच्या सोम्या वरवीं पवित्र आत्म्याचे सक्तेन सर्व जीव आनी पवित्रपण उपजता. उदेंती तावन आसता ते पर्यंत तुका एक निर्मळ बेटवणी करच्याक एक आशा परजातूं जमयत आसाय. देखून बापा कलतेपणी आमी हें मागणें करता. तुका बेटोवच्याक आमी हाडल्यान ती देणी त्याच पवित्र आत्म्या वरवीं तुज्या पुता आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत जावच्याक तूं पवित्र कर. ताचीच आज्ञा पळून आमी हो संस्कार समरमता. तो पराधीन जालो ते राती ताणें उंडो घेतलो. तुका दिन वासून तो मोडलो. तो आपल्या सिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी समेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पूंची. तेच परी जेवण जातच ताणें काल्स घेतली. तुका नव्यान दिन वाचलो. ती आपल्या सिसांक दिली आनी म्हळें, तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सासणीक कराराचें रगत. पातकांचें बोगसाणें मेळच्याक तुमचे पासत आनी समेस्त मनशां पासत तें वारोवतलें. हे म्हज्या उगडासाक करात.
बावट तसो गुट परगटुया. सूर्याचे सूर तुझे मरण आम्ही समारंभता तुझे पुनर्जीवन पण आम्ही परगटना तुझ्या येण्यात सौम्याचे सूर आम्ही अत्रेका. बापा आमचे सोडून पसो तुझ्या पुतान सोसलेल्या कष्टा मरणासो ताच्या अनंतभरीत पुनर्जीवनपणाचो आनी सर्गार सडण्याचो आमी भक्तीपणी उगडास करता आनी तो परत येतलो म्हण ताची वाट पळोवन आसा. देखून आमी उपकारी काळजान हें जिवीत आनी पवित्रपण दिता तें बलिदान तुका समर्पिता. जे बलयेन आपल्या मरणान आमकां तुजी इश्टगात जोडल्या तीच बली आतां तुजी पवित्र बा तुका भेटयता. तिचेर तुजी दयाळ दिश्ट घाल आनी तुज्या पुताचे कुडेन आनी रक्तान पसताय तांकां ताच्या पवित्र आत्म्यान भर आनी जेजू सवें एक कूड आनी एक आत्मा आमी जावंक निर्मी. तुका भेटयलेलें सासणीक दान तो आमकां करूं आनी अशें देवाचे माये भोव बगेन तांकवार मरयेच्या सांग सुजे तुज्या पतीच्या तुज्या बगेन धर्मदुतांच्या आनी वैभवी रक्षसाक्षांच्या बगेन आंतोनीच्या आनी समेस्त भक्तां सांगाता तुवें विंचून काडलेल्यांच्या दायजांत आमकां वांटो मेळूं. तांच्या विनवण्याचो आदार आमकां निरंतरी मेळटलो म्हूण आमी विश्वास दवरता. बापा हे बलये वरवीं आमकां तुजी इश्टागात मेळ्ळी तिचे वरवीं सगळ्या संवसाराक शांती आनी तारण फावो कर म्हूण आमी मागता. तुज्या साकरा फ्रांसीस आमच्या बगेन बापाच्या आनी पिटर पावल आमच्या गवळी बापाच्या सांगाता पवित्र सभेच्या समेस्त गवळ्या आनी मुनियारां बराबर तुज्या पुतान तुका जोडून घेतलेल्या सगळ्या परजे संगती ह्या संवसारांत वाटसुळ्या तुज्या पवित्र सभेक भावर्थांत आनी प्रितीमोगान थीर कर. तुजे जे तुवें एकठांय केल्ल्या ह्या तुज्या कुटुंबाची मागणी दयान आयकून घे. कनवळ्या बापा संवसारांत शिंपडलेल्या तुज्या भुरग्यांक दया करून तुजे थंय एकठांय आमच्या मेल्ल्या भाव भयणींक आनी तुज्या इश्टागतीन ह्या संवसाराक अंतरलेल्या समेस्तांक मायपासान तुज्या राजान घे. थंय आमी तुजी महिमा बघून ससनाक ददशी जातल्या म्हूण आमकां भरवसो आसा. क्रिस्त आमच्या समया वरवीं ताचे उद्देशीन सगळ्यो बऱ्यो वस्तू तूं संवसाराक वांटून दिताय. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सरपदवेदार बापा सर्वंदनानी वैभव तुका सासनाच्या सासना. आमेन. आमच्या सोडवणदाराची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेलें प्रार्थन दीर्घ घेवन म्हणया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सर्गात जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेत पडून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेस्परा सर्वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सवस्काय आमकां दी. सर्गींचे बाग आनी आमच्या सडवणदारा जेजू क्रिस्ताचें येणें बरवशान अत्रेकतेल्यांक आमकां तुज्या उदार काकुळतीन सरपतकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटाय. कित्याक राजवटी पदवी आनी महिमा तुजी ससनाच्या ससनाक. समया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदुतां म्हणलें तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या बावर्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दिन एकवटान सांबाळ. तुमची येता राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. समेची शांती सदांकाल तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. एकामेकाक शांती दियात. देवाचे शेळये संसाराचे पाप करतेले आमची काकूत कर. देवाचे शेळये संसाराचे पाप करतेले आमची काकूत कर.
देवाचे शेळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. ही देवाची शेळी संसाराचें पाप करता ती शेळयेच्या जेवणाक आपुणे लाभल्यान ती सुभागी. सौम्या तुवें म्हज्या भितरचे म्हाका फावना पूण तुज्या उतरांच म्हाका भलायकी मेळटली. जुनाची 13 तारीख 1231 31 सांत अंतोनीच्या मरणाचो दीस. मरण भरती 1 वर्स जावच्या पयलेंच ताच्या विनवणेन ताच्या फोंडा कडेन अजाप जाता तें पळयल्ल्या पापसाहेब ग्रेगोरी 9व्यान ताका मेयाच्या 30 तारखेर 1232 वा 32 वेर सांत म्हणून पसारलें. आनी 1263 इसवेंत सुमार 32 वर्सां उपरांत असो फोंड उस्तिल्ल्या वेळार ताच्या तोंडाचें काडकेकडचें हाड आनी तशेंच ताची जीब कुसनासतना जिवी आसली पळोवंक मेळ्ळी. देवाचें उतर खंयच्या तोंडा थावन ताणें गाजयलें, खंयच्या जिबेन थावन तें परगट केलें, तें तोंडाचें हाड आनी तशेंच ती जीब देवान राखून दवरली. कारण साबारांक ताणें ह्या मारिफात देवा थंय वडुल्लें. प्रत्येक जावन वांकडी शिकोण परगट करतल्या हेरेतिकांक ताणें पाटी हाडलें. ಒಂದು ಹೊರತು ಯುನೈಟೆಡ್ ಕ್ಯಾಥೋಲಿಕ್ಸ್ ಫೇಸ್ಬುಕ್ ನಡಪಾಯಿನ ಸಂತ ಆಂಟೋನಿಯರ್ನ ಬದುಕು ಸಾಧನದ ಕ್ವಿಜ್ಡ್ ವಿಜೇತರಾಯಿನಕ್ಲಿಗೆ ಅದೃಷ್ಟ ಚೀಟಿ ದೆತ್ತದು ಕ್ವಿಜ್ ವಿಜೇತರೇನು ಬಿಷಪರು ಘೋಷಣೆ ಮಾಡ್ತೇರು. ಹಬ್ಬದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸಂತ ಆಂಟೋನಿಯವರ ಜೀವನದ ಮೇಲೆ ಯುನೈಟೆಡ್ ಕ್ಯಾಥಲಿಕ್ಸ್ ಇವರು ಒಂದು ಕ್ವಿಜ್ ಇದನ್ನು ಮಾಡಿದರು. ಅದು ಆನ್ಲೈನ್ ಮುಖಾಂತರ ಕ್ವಿಜ್ನಲ್ಲಿ ನಾನ್ನೂರ 60 ಜನರು ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದರು. ಅದರಲ್ಲಿ 460ರಲ್ಲಿ ಸರಿಯಾದ ಉತ್ತರಗಳು 180, ಒಂದು ತಪ್ಪು ಆದದ್ದು 171, 2 ತಪ್ಪು ಆದವರು 109 ಜನರಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಈ ಬಹುಮಾನವನ್ನು ನಾವು ಈ ಅದೃಷ್ಟ ಚೀಟಿ ಎತ್ತುವ ಮೂಲಕ ನಾವು ಅದನ್ನು ಘೋಷಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಬಿಷಪರು ಮೊದಲು ಫಸ್ಟ್, ಸೆಕೆಂಡ್, ಥರ್ಡ್ ಪ್ರೈಸ್ ಇದರ ಚೀಟಿಯನ್ನು ತೆಗೆಯುತ್ತಾರೆ. ನಂತರ ಸಮಾಧಾನಕರ 10 ಚೀಟಿಗಳು, ಹೀಗೆ ಒಟ್ಟಿಗೆ 13 ಬಹುಮಾನಗಳನ್ನು ನಾವು ಘೋಷಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಆ ಬಹುಮಾನ ಮಾತ್ರ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 8 ತಾರೀಕಿನವರೆಗೆ ಕೊಂಡು ಹೋಗಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಉಂಟು. Second prize, Flavia Fernandez Saletu. Third one, Nestor Krasta Kundapuram. Felicita Rodriguez Bendur. समाधानकर ಬಹುಮಾನ ನತಾಲಿಯಾ ಡಿಸೋಜಾ ಪಿಯೂಸ್ ನಗರ್ ಕುಂದಾಪುರ. ನಗರ ಬಹುಮಾನ ಜಾಕ್ಲಿನ್ ಪಿಂಟೋ ಕಾರ್ಡೆನ್. ಕ್ಲೀಟಾ ವಿಕ್ಟೋರಿಯಾ ಕನ್ಸೆಸೋ ದೇರೆಬೈ.
ಐದನೆಯದು ಮೆಲ್ರೋಯ್ ಧರ್ಮೇದ ಕಲ್ಯಾಣ್ಪುರ್. ಲ್ಯಾನ್ಸಿ ಪಿಂಟೋ ಪಾಲ್ದಾಣೆ. ಏಳನೆಯದು ಅನಿತಾ ಬರೆಟ್ಟೋ ಉಟ್ಟಿ. ಎಂಟನೆಯ ಆಡ್ರಿನ್ ಎಮಿಲಿಯಾ ಡಿಸೋಜಾ ಅಗ್ರಾಡ್. ಒಂಬತ್ತು ವಿನಿತಾ ಡಿಮೆಲ್ಲೋ ಕ್ರೈಸ್ಟ್ ಚರ್ಚ್ ಕ್ರೈಸ್ಟ್ ಕಿಂಗ್ ಕಾಕರ್. ಹತ್ತನೆಯ ಸಮಾಧಾನಕರ ಬಹುಮಾನ ಜಾನೆಟ್ ಡಿಸೋಜಾ ಪೀರ್ಸ್ ನಗರ್ ಕುಂದಾಪುರ. ಸಂತ ಆಂತೋನಿಯರ್ನ ಆಶ್ರಮಗ್ 123 ವರ್ಷ ದಿಂಜಿದು 124ನೇ ವರ್ಷಕ್ಕೆ ಪೆಗ್ಗೆ ದೀಪುನ ಪರ್ಬದ ಸಂಭ್ರಮನು ಸರಳವಾದ ಆಚರಿಸಾದು. ಅರ್ಹ ಫಲಾನುಭವಿಗಳಿಗೆ ಆಶ್ರಮದ ವತಿರ್ದು ದಿನಸಿ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ವಿತರಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅಂಚನೆ ಕೊರೋನಾದ ಸಂಕಷ್ಟ ಕಾಲಡ್ಲ ಜನಕ್ಕಳ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಸ್ಪಂದಿಸಾದು ವರದಿಗಾರಿಕೆಯನ್ನು ಮಲ್ತೊಂದು ಪುನಃ ಪತ್ರಕರ್ತ ಬಂಧುಲೆಗಳ ದಿನಸಿ ಸಾಮಗ್ರಿಯನ್ನು ವಿತರಣೆ ಮಾಡ್ತದೆ. ಕೊರೋನಾ ಆಯ್ನಾತು ಬೇಗ ನಾಶ ಆದ ಮಾತೆರೆಗಳ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿದ ಬದುಕು ತಿಕ್ಕಡು ಪಂಡದು ಬಿಷಪೇರು ಅತಿ ವಂದನೀಯ ಪೀಟರ್ ಪೌಲ್ ಸಲ್ದಾಣ ಸಂದೇಶ ಕೊರಿಯೇರು. ಮಿತ್ರರೇ, ಸಂತ ಅಂತೋನಿ ಪವಾಡ ಪುರುಷ ಎಂದು ಹೆಸರಾಗಿದ್ದಾರೆ. 1231 ಜೂನ್ 13ರಂದು ಅವರು ದೈವಾಧೀನರಾದರು. ಅಂದಿನಿಂದ ಇಂದಿನ ತನಕ ಅವರ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಅನೇಕ ಅದ್ಭುತಗಳು ನಡೆದಿವೆ. ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಬಡ ಜನರಿಗೆ ಶುಶ್ರೂಷೆ, ಆರೈಕೆ ಹಾಗೂ ನಿರ್ಗತಿಕರಿಗೆ ಆಶ್ರಮಗಳು, ಅನ್ನ ಇಲ್ಲದವರಿಗೆ ಊಟ ಹಾಕುವ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮತ್ತು ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ಕಳೆದು ಹೋದ ವಸ್ತುಗಳನ್ನು ಹುಡುಕಾಡಲು ಜನರು ಅವರನ್ನೇ ಮೊರೆಯಿಡುವುದು. ನಮಗೆ ನನ್ನ ವಸ್ತು ಕಳೆದು ಹೋಗಿದೆ, ದಯಮಾಡಿ ತೋರಿಸಿಕೊಡು ಅಂತ. ಹೀಗೆ ಕಳೆದು ಹೋದ ವಸ್ತುಗಳು ದೊರೆತದ್ದು ಅನೇಕ ನಿದರ್ಶನಗಳಿವೆ. ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಪವಾಡಗಳಲ್ಲಿ 13 ಪವಾಡಗಳು ಬಹಳ ಪ್ರಚಲಿತ. ಅದರಲ್ಲಿ ಒಂದು ಅವರ ನಾಲಗೆ. ಮನುಷ್ಯನ ನಾಲಗೆ ನಾವು ಸತ್ತು ಒಂದು 2 ದಿವಸದಲ್ಲಿ ಖಂಡಿತವಾಗಿ ಕಳೆದು ಹೋಗ್ತದೆ, ಯಾಕೆಂದರೆ ಅದು ಮಾಂಸದ ತುಂಡು. ಆದರೆ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಆ ಸಮಾಧಿಯನ್ನು ಅಗೆದಾಗ, ಸುಮಾರು 32 ವರ್ಷಗಳ ನಂತರ ಅಗೆದಾಗ, ಅವರ ನಾಲಗೆ ಹೇಗೆ ಅವರನ್ನು ದಫನ ಮಾಡಬೇಕಿತ್ತೋ ಹಾಗೆ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಇದೆ. ನಾನು ಒಮ್ಮೆ ನೋಡಿ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಪಾದುವಾ ನಗರದಲ್ಲಿ ಅವರಿಗಾಗಿ ಮೀಸಲಿಟ್ಟ ಸಮರ್ಪಿತವಾದ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಜನರು ಬಂದು ಅಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅನೇಕ ಸತ್ಕಾರ್ಯಗಳಿಗೆ ಅವರನ್ನು ಮೊರೆಯಿಡ್ತಾರೆ. ಈ ನಾಲಗೆ ಯಾಕೆ ಹೀಗೆ ಉಳಿಯಿತು? 800 ವರ್ಷ ಕಳೆದ ಮೇಲೂ ಹಾಗೆಯೇ ಇದೆ ಅಲ್ವಾ? ಅದಕ್ಕೆ ಖಂಡಿತವಾಗಿ ನಾವು ಕ್ರೈಸ್ತರು ನಂಬುವ ಪ್ರಕಾರ ಅವರಿಗೆ ಇರುವ ಅನನ್ಯ ಭಕ್ತಿ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರಲ್ಲಿ ಹಾಗೂ ದೇವರ ವಾಕ್ಯದ ಮೇಲೆ. ಈ ನಾಲಗೆ ಮೂಲಕ ಅವರು ದೇವರ ವಾಕ್ಯವನ್ನು ಪ್ರಕಟಪಡಿಸಿದರು. ಜನರ ಮೇಲೆ, ಜನರಲ್ಲಿ ಪ್ರತ್ಯೇಕವಾಗಿ ದೇವರ ವಿಶ್ವಾಸವನ್ನು ಮೂಡಿಸಿದರು ಹಾಗೂ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ತಮ್ಮನ್ನೇ ತಾವು ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಿತರಾಗಿ ದಾನವಾಗಿ ಕೊಡಲು ಅಥವಾ ದೇವರಲ್ಲಿ ತಮ್ಮನ್ನೇ ತೊಡಗಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಅವರು ಪ್ರೇರಣೆ ನೀಡಿದರು. ಹಾಗಾಗಿ ಅವರ ಈ ಹಲ್ಲುಗಳ ಎಲುಬು ಹಾಗೂ ಈ ನಾಲಗೆ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಅದನ್ನು ಜೋಪಾನವಾಗಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಎಲ್ಲಾ ಶರೀರದ ಇಡೀ ಭಾಗಗಳು ನಾಶವಾಗಿ ಹೋದರು. ಈ 2 ಭಾಗಗಳು, ಯಾಕೆಂದರೆ ನಾಲಗೆ ಮತ್ತು ಅದನ್ನು ರಕ್ಷಿಸಿದ ಈ ದವಡೆ, ಅದನ್ನು ದೇವರು ಇನ್ನೂ ಕೂಡ ಜೋಪಾನವಾಗಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಎಂದ ತಕ್ಷಣ ನಮಗೆ ತಿಳಿಯಬೇಕು, ದೇವರು ಅದೃಶ್ಯರು ಅಂತೂ ಮನುಷ್ಯರ ಮೂಲಕ, ಸದೃಶ್ಯರ ಮೂಲಕ ತಮ್ಮ ಮಹತ್ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾವು ಮಾತ್ರ ಆ ದೇವರಲ್ಲಿ ನಂಬಿಕೆ ಇಡಬೇಕು. ಅವರಿದ್ದಾರೆ, ಖಂಡಿತವಾಗಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೂ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರು ಅದನ್ನು ತೋರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಇನ್ನೂ ಕೂಡ ಅಂತ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸಗಳ ಮೂಲಕ
ನಮ್ಮಂತಹ ಜನರ ಮೂಲಕ, ನಿಮ್ಮಂತಹ ನಮ್ಮಂತಹ ಜನರ ಮೂಲಕ ಈ ದೇವರ ವಿಸ್ಮಯಗಳು ನಮಗೆ ಕಾಣಸಿಗ್ತವೆ. ಇವುಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ನಾನು ಹೇಳುವುದಾದರೆ ಬಡವರಿಗೆ ಆಹಾರ ಕೊಡುವುದು. ಈ ಆಶ್ರಮದಿಂದ ಅನೇಕ ಮಂದಿಗೆ ಸಹಾಯವಾಗಿದೆ. ಇಂದು ಕೂಡ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಮ್ಮದೊಂದು ಚಿಕ್ಕ ಹನಿಕೂಡಿ ಹಳ್ಳ ಅಂತ ಹೇಳಿ ನಮ್ಮೊಂದು ಚಿಕ್ಕ ಸರೋವರದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಬಗ್ಗೆ ಆಲೋಚನೆ ಮಾಡಿದ್ದು ಯಾವ ಇರಲಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಇದ್ದಿರಬಹುದು. ಅಂತೂ ನಮ್ಮ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಚಿಕ್ಕ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಹಾಗೂ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ನಮಗೆ ಕೊಡುತ್ತೇವೆ. ಈ ಪವಾಡ ಪುರುಷ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅನೇಕ ಒಳ್ಳೆತನವನ್ನು ತರಲಿ, ನಿಮಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ದೇವರಿಂದ ಬೇಡಿ ತಂದುಕೊಡಲಿ, ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ಜೀವನವು ನಿಜವಾಗಿ ಸಾರ್ಥಕವಾಗಲಿ. ನೀವು ಮಾಡುವ ಸೇವೆಗೆ ನಾನು ಚಿರಋಣಿ. ನಿಮಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಸತ್ಯವನ್ನು ಎತ್ತಿ ಹಿಡಿದು ಅದನ್ನು ತೋರಿಸುವ ಕೆಲಸ ಒಂದು ಪ್ರವಾದಿಯ ಕೆಲಸ ಅಂತ ಹೇಳ್ತೇವೆ ನಾವು ಕ್ರೈಸ್ತರದ್ದು. ಪ್ರವಾದಿಯ ಕೆಲಸ ಅಂತ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತೀರಿ. ಸತ್ಯವನ್ನು ಅದನ್ನು ಶೋಧನೆ ಮಾಡುತ್ತಾ ಸತ್ಯಕ್ಕೆ ಜಯವಿದೆ ಅಂತ ತೋರಿಸುವಂಥವರು ನೀವು. ಈ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿ ನಿಮಗೆ ನಿಜವಾಗಿ ಯಾವಾಗಲೂ ಸಂತೃಪ್ತಿ ನಿಮ್ಮದಾಗುವುದು. ದೇವರು ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಅವರ ಅನೇಕ ಆಶೀರ್ವಾದಗಳನ್ನು ಕೊಡಲೆಂದು ಹಾರೈಸುತ್ತಾ ನಿಮಗೆ ಈ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಪತ್ರಕರ್ತರ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಇಂದಾಜೆ ಪ್ರಮುಖರು ಆಹಾರ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ಪಡೆಯೊಂದು ಸಂತ ಆಂಟೋನಿ ಆಶ್ರಮದ ಕಳಕಳಿತ ಕೊಡುಗೆಗೆ ಸೊಲ್ಮೆ ಸಂದಾಯರು. ಈ ಒಂದು ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಫಾದರ್ ಓನಿಯಲ್ ಡಿಸೋಜ ಅವರೇ, ಅದೇ ಫಾದರ್ ನೋಟಿನ ಇವತ್ತು ಸಂತ ಆಂಟೋನಿಯವರ ವಾರ್ಷಿಕ ಹಬ್ಬ ಜಗತ್ತಿನಾದ್ಯಂತ ಈ ಒಂದು ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡಲಾಗ್ತದೆ. ಆದರೆ ಈ ಬಾರಿ ಇಡೀ ದೇಶ ಮತ್ತು ಜಗತ್ತು ಕೊರೋನಾ ಸಂಕಷ್ಟದಿಂದಾಗಿ ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಅತಿ ಸರಳವಾಗಿ ಆಚರಣೆ ಮಾಡಲಾಗ್ತದೆ. ಇದರ ಒಟ್ಟಿಗೆ ಇವತ್ತು ಸಂತ ಆಂಟೋನಿ ಆಶ್ರಮದ 123ನೇ ಆರಂಭವಾಗಿ 123 ವರ್ಷ, ಅಲ್ಲಿ 124ನೇ ವರ್ಷ. ಈ ಹಬ್ಬಗಳ ನಡುವೆ ನಮಗೆ ಕೊರೋನಾ ಸಂಕಷ್ಟ ಬಂದಿದೆ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕೊರೋನಾದಿಂದಾಗಿ ಸಂಕಷ್ಟಕ್ಕೆ ಈಡು ಮಾಡಿದರೆ ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ವರ್ಗದ ಎಲ್ಲ ಧರ್ಮದ ಜನರು ಕೂಡ ಇದರಿಂದಾಗಿ ಬಹಳಷ್ಟು ಸಂಕಷ್ಟಕ್ಕೆ ಈಡಾಗಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಪತ್ರಕರ್ತರು ಇಡೀ ಸಮಾಜದ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತನೆಯನ್ನು ಮಾಡುವುದು, 24/7 ಕೆಲಸ ಮಾಡುವುದು. ಆದರೆ ಪತ್ರಕರ್ತರು ಎದುರುತ್ತಿರುವ ಸಂಕಷ್ಟಗಳ ಬಗ್ಗೆ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತನೆ ಮಾಡಿದವರು ಕೆಲವು. ಅದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಬಿಷಪ್ ಅವರು, ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಫಾದರ್ ಓನಿಯಲ್ ಡಿಸೋಜವರು. ನಾವು ಬಿಷಪ್ ಅವರ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಬಿಷಪ್ ಆಗಿ ಅಧಿಕಾರ ಸ್ವೀಕರಿಸಿದಂತ ನಾವು ಬಂಧುತ್ವ ಅಂತೇಳಿ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಯೋಜನೆಯನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡು ಮಂಗಳೂರಿನ ಈ ಒಂದು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ, ವರದಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅದರೊಟ್ಟಿಗೆ ನಮ್ಮ ಫಾದರ್ ಓನಿಯಲ್ ಡಿಸೋಜ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿದೆ, ಅವರು ಬಿಷಪ್ ಹೌಸಲ್ಲಿ CDPR ಸೆಕ್ಷನಲ್ಲಿ ನಾವು ತುಂಬ ಸತ್ಯ ಅವರನ್ನು ಭೇಟಿ ಮಾಡಿದ್ದೆ. ಅದು ಕೂಡ ಬಹಳಷ್ಟು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಅವರು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದರು. ಈಗ ಸಂತ ಆಂಟೋನಿ ಆಶ್ರಮದ ನಿರ್ದೇಶಕರಾಗಿ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಅಧಿಕಾರವನ್ನು ವಹಿಸಿಕೊಂಡು ಬಂದು ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ. ಈ ಆಶ್ರಮದಲ್ಲಿ 400 ಮಂದಿ ನಿರ್ಗತಿಕರು ಇವತ್ತು ಅವರ ಆರೈಕೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಈ ಒಂದು ಆಶ್ರಮದ ನಿವಾಸಿಗಳ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕ್ಷೇಮಾಭಿವೃದ್ಧಿಗೆ ಶ್ರಮಿಸಿದವರು ಫಾದರ್ ಓನಿಯಲ್ ಡಿಸೋಜ ಅವರು. ಇವತ್ತು ಪತ್ರಕರ್ತರ ಸಂಕಷ್ಟವನ್ನು ಅರಿತುಕೊಂಡು ಪತ್ರಕರ್ತರಿಗೆ ನೆರವಾಗಲಿಕ್ಕೆ ಮುಂದೆ ಬಂದವರಲ್ಲಿ ಕೆಲವು ವ್ಯಕ್ತಿಗಳಲ್ಲಿ ಫಾದರ್ ಓನಿಯಲ್ ಡಿಸೋಜ ಅವರು. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಪತ್ರಕರ್ತರ ಪರವಾಗಿ ಈ ಒಂದು ಆಶ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿರುವ ಬಿಷಪ್ ಸರ್ ಅವರಿಗೆ, ಹಾಗೆ ಫಾದರ್ ಓನಿಯಲ್ ಡಿಸೋಜ ಅವರಿಗೆ, ಫಾದರ್ ರೋಷನ್ ಅವರಿಗೆ, ನಮ್ಮೆಲ್ಲ ಪತ್ರಕರ್ತರ ಪರವಾಗಿ ನಾನು ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ನೀವು ನಮ್ಮ ಬಗ್ಗೆ ತೋರಿಸಿದ ಪ್ರೀತಿ ಕಾಳಜಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಅಪಾರವಾಗಿದ್ದೇವೆ ಅಂತ ನನ್ನ ಮಾತನ್ನು. ಸಂತ ಆಂಟೋನಿ ಆಶ್ರಮದ ನಿರ್ದೇಶಕರು ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಓನಿಯಲ್ ಡಿಸೋಜ ಎದ್ಕೊಂಡು ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕವಾದ ಪಾತೆರಿಯರು. ನಮ್ಮ ಆಶ್ರಮದ ಪಾಲಕರಾದ ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ವಾರ್ಷಿಕ ಹಬ್ಬ ಜೂನ್ 13.
ಪ್ರಪಂಚದ ಎಲ್ಲೆಡೆ ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಸಂತ ಅಂತೋನಿಯವರ ಭಕ್ತರು ಆಚರಣೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಈ ಸಲ ಕೋವಿಡ್ ಕಾಯಿಲೆಯಿಂದ ಹಾಗೂ ಲಾಕ್ಡೌನ್ ಇರುವುದರ ಕಾರಣ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಜೊತೆ ಸೇರಿ ಎಂದಿನಂತೆ ಈ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗುವುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಕಳೆದ 13 ದಿನಗಳಿಂದ ನೊವೇನ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ನಾವು ಲೈವ್ ಸ್ಟ್ರೀಮಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮನೆಯಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ಜನರಿಗೆ ಇದು ತುಂಬಾ ಉಪಕಾರಿಯಾಗಿದೆ. ಅವರು ನಮಗೆ ಕರೆ ಮಾಡುವ ಮುಖಾಂತರ ನಮಗೆ ಅದು ತಿಳಿದು ಬಂತು, ಊರಿನಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಪರ ಊರಿನಲ್ಲಿ. ಈ ಹಬ್ಬದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ಕಿಟ್ ವಿತರಣೆ ಮಾಡುವ ಆಲೋಚನೆ ಉಂಟಂತ ನಮ್ಮ ಸ್ಟ್ಯಾಂಪಿ ಅವರು ಕೇಳಿದರು. ಅವರು ನಮ್ಮ ಆಶ್ರಮಕ್ಕೆ ಯಾವ ಬರ್ತಾ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ತಾರೆ, ಅಂಥದ್ದೇನು ಯೋಚನೆ ಮಾಡಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಅವರಿಂದಲೂ ಈ ಕಷ್ಟ ಕಾಲದಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ವರ್ಗದ ಜನರಿಗೆ ಸಹಾಯವನ್ನು ಕೊಡಲಾಗಿದೆ. ಆದರೆ ಪತ್ರಕರ್ತರ ಬಗ್ಗೆ ಯಾರು ಕೂಡ ಯೋಚನೆ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಹಾಗಾದ್ರೆ ಆಗ್ಬಹುದು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಇನ್ನೊಬ್ಬರು ಮಿತ್ರರು ಸ್ಟೀವನ್ ಗ್ರೀವ್ ಅವ್ರು ಏನ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಕೆಲವರಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಇರಬಹುದು, ಆದರೆ ತುಂಬಾ ಮಂದಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲದವರು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಸ್ಪೆಷಲಿ ಸ್ಟಿಂಜರ್ ಅಂತವರು ಕೂಡ ಏನು ಕೂಡ ಇಲ್ಲದವರು ತುಂಬಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರು ಕೂಡ ಅಗತ್ಯದವರು ಅಂತ ಹೇಳಿ, ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಇವತ್ತು ಈ ಹಬ್ಬದ ದಿವಸ ಈ ಒಂದು ಕಿಟ್ ವಿತರಣೆ ಮಾಡುವಂತ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಬಂದಂತ ನಿಮಗೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಾನು ಮಗದೊಮ್ಮೆ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತೇನೆ. ಮತ್ತೆ ಈ ಆಶ್ರಮದ ಬಗ್ಗೆ ಚುಟುಕಾಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಇದೆ. ನಮ್ಮ ಆಶ್ರಮ ಆರಂಭವಾಗಿ 123 ವರ್ಷ ನಿನ್ನೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಜೂನ್ 12 ತಾರೀಕಿಗೆ 123 ವರ್ಷ ಆಗ್ತದೆ. ಮತ್ತೆ ಇವತ್ತಿನಿಂದ ನಾವು 124ನೇ ವರ್ಷವನ್ನು ಆರಂಭ ಮಾಡ್ತೇವೆ. ಇದರ ಆರಂಭ ಮಿಲಾಗ್ರಿಸ್ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಆದದ್ದು. ಮತ್ತೆ ಈ ಆಶ್ರಮ ಕೂಡ ಎಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಹರ್ಷ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಮತ್ತೆ ಸೆಂಟ್ ಆಂಟನಿ ಆಯಿಲ್ ಮಿಲ್ಸ್ ಎಲ್ಲ ಆಶ್ರಮ ಅಲ್ಲಿ. ನಂತರ 1930ರಲ್ಲಿ ಈ ಜಾಗ ಖರೀದಿ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಇಲ್ಲಿ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಆರಂಭ ಆಗಿ 1936ರಿಂದ ಈ ಆಶ್ರಮ ಇಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಾ ಉಂಟು. ಆದರೆ ನಮ್ಮ ಭಕ್ತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳೆಲ್ಲ ಮಿಲಾಗ್ರಿಸ್ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಪ್ರಸ್ತುತ ನಮ್ಮ ಆಶ್ರಮದಲ್ಲಿ 400 ಮಂದಿ ನಿರ್ಗತಿಗಳಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಕೂಡ ಅಡ್ಮಿಷನ್ ಮಾಡುವಾಗ ಅತಿ ನಿರ್ಗತಿಕರು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಎಲ್ಲಿ ಕೂಡ ಬೇರೆ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಹಣ ಕೊಟ್ಟು ಅಂಥದ್ದು ಕೊಟ್ಟು ನಿಲ್ಲಲಿಕ್ಕೆ ಆಗದವರನ್ನು ಮಾತ್ರ ಇಲ್ಲಿ ತಗೊಳ್ಳುದು. ಒಂದು ಸಮಯದಲ್ಲಿ 700 ಜನರು ಕೂಡ ಈ ಆಶ್ರಮದಲ್ಲಿ ಇದ್ದರು. ಪ್ರಸ್ತುತ ಒಂದು 400 ಜನ ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸಹಾಯಕ ನಿರ್ದೇಶಕರು ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ರೋಷನ್ ಡಿಸೋಜಾ ನವೇನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ನಡಪಾದು ಸಭೆಲೇಸಿಡ್ ಅಕೆರಿಗೂ ಸೊಲ್ಮೆ ಸಂದಾಯರು.